बम्बई में पहला प्रोग्राम हमार करेले रहना, जब हीरो ना रहनी, कभी फिल्म में काम ना करते रहनी, तब भैया बम्बई में पहला प्रोग्राम करेले रहने। तो हम साहब की नरसिंह भैया खातिर एक जोरदार ताली होके के चाहिए। वाह, गर्मी के दिनवा में छुए पसीना, छुए ना छुए ना बेबे पसीना गोरी तुम्हें शहर में बम्बई में रहे वाली लड़की गांव में निरहुआ के संगे पहुंचल बा। 4 महीना गर्मी पे साहत ना है, वहू से ज्यादा तकलीफ कब बा। 4 महीना पर खा के दिनाना, 4 महीना पर खा के दिनाना, बरखा के दिनवा में भीगे बदनवा। गांव में मड़ई है भैया, और जब मड़ई छुए लगे तो गरीबी में आदमी भीग जाला ना। 4 महीना बरखा के दिनवा, बरखा के दिनवा में भीगे बदनवा, भीगे ना भीगे ना भीगे न देवे बदनवा गोरी तुहे गमछा उड़ाई ले बदनमा गोरी गमछा उड़ाई ले। बहुत बहुत आशीर्वाद प्यार आप चतुर्वेदी जी।